हाल है, सेहत भी ठीक। चेक करो जी, परिंदे चेक करो। आ कबूतर दे पर दा शौक करो, ठीक हो गया। आ कबूतर दे पंजियां दा शौक करो, ठीक हो गया। आ कबूतर दा हालत अपनी जैन मन छड्डनी। फड़ के रख बैल, देखो कबूतर माशाल्लाह, फड़ के रख बैल। आ मादी दा शौक करो जी। गुट मोजी मादी जे, ठीक हो गया। ग्रैंडेड बच्चा डांदा वा, जिस भरा समझ आवे साढ़े नाल रब्ता